हाँ। कौन बोलो? हैं? कौन बोलो? थे के ओळखो कोनी? हैं? थे के ओळखो कोनी? ना भाई। तो रेडी। हैं? तो रेडी, नी ओळखो तो। बात बता। आज हम भाणजी हम घणा को जाके आओ। हेलो। ओहो। हेलो दोस्तों, नमस्ते। रासुदान कॉल प्रैंक यूट्यूब चैनल में आपरो स्वागत है। प्लीज पहली बार आया तो चैनल ने सब्सक्राइब करजो, दोस्तों ने शेयर करजो। हेलो। बोलो, कौन के हो? बोलो, कौन के हो? बोला। और कहाँ गाड़ी था पर जी? ओगो। भाणजी हम घणा कोर जाके आ। हैं? भाणजी हम आज घणा कोर जाके आ। के हम? भाणजी हम। कई भाणजी? हैं? हाँ जी, किसी? नाटक मातो भी में जाए बोल धक्के दिन थे जाके आ। क्यों भाणजी? मेर भाणजी, डब्बा। भाणजी? भाणजी। कितनी बात करो थे? मैं बात करा, जियो टावर कर ले। हैं? जियो टावर कर ले। तो बोलो। पहल की रात अड़ा गई। हैं? पहल की रात अड़ा गई। हाँ, गए, ओके, नंबर मार, कितना नंबर? हैं? हेलो। तो नहीं बोला। रेंज कोन मेरे तो बोलो भले कोनी, हूँ बाहर कोई काम लागू हूँ, गाड़ी साफ सफाई करूँ, रेंज है कोनी। ओ, तो 09 वाली, 09 वाली मत कर दी हो। फिर ये काम। हैं? क्या हुआ? कितने लाओ मेरी? हाँ। पूजा में कान कर। हेलो। हाँ। ए, ईद रे रोजा रे मुबारकी हुई। खैर मुबारकी, मैं तो ई गोठ छड़े गयो परो को। हवो, ये मुं के तू परणी तने गोठ बमैणा आऊं छड़ा भला भला की थे तो। वाह, मुं जो तो भात कोन खादो। भात मुं खादो। केड़ी दिखी तो मैं बोला। अरे चथर करे कदिया ना नताणी आऊं अगे 30 साल रहियो कनी है गयो केदी। तो मुं जो भात कोन खादो, मो तो मैं की बोला? भात खादो पर हित सीरो, भात पे रदांदो, जे कड़े कड़े आन, भुगो मुं जे रखे छड़ी, 15 नी आचांदो। हमें 15 दिया भुगे, मो लटा कोनी पाई। लटो की कोनी, वरे पर बणासा। हैं? भुगे वरे पर बणासा। हेलो दोस्तों, नमस्ते। रासुदान यूट्यूब चैनल माथे आपरो स्वागत है। चैनल ने सब्सक्राइब करते जाइए। हेलो। हाँ। ए, वरे पर बणासा। हाँ, वरे आयो तने वरे पर बणासा, पण तू कोन बैठो, तू गाली कर दो, वो तो कोन पारे। वे तो परे की मैं मुना अपना आचे लगो न को की, को की ने गा, फिर तू सोच में रहियो। को? हवे इने सोच में पड़ गयो, हमें 15 रो कटे, वो वचांदो। केड़े सोच में पड़्यो तो? कोई भी सोच में पड़ गयो। इतने केड़ो तो? कोई सोच पड़ गयो, काल पो बरसात चालू थी है। हाँ। गोडे गोडे पानी में ईद पड़े आया, कुरान सुगना ई करबो पियो हले। कुरान सुन? कुरान सुन नदी पी हले, नदी को पतो निको पार। क्या ईद पड़े ने, 6-7 हजार माणू आंदा। हे तो सारा आते गोस गयो है, मुझे छेदी कोन दिख रे। गोडो गोडो पानी में सही तो दिनो कुरान सुंगण मनी दे। मने पाऊं ते आ ते मी तो असे। इने गोठ लखण एड़ा दा। पाली भूरी भी वसे काल पो। एने गोठ रखेड़ा लखण हंदा। एड़ा लखण हंदा तने।